सुना कथा कहू पिला कहू सुना मो नाक सुना मो कान सुना मो अंटा सुना मो बेक सुना আরে এইটা ছড়া শ্বশুর কথা শুনা দে আরে এইটা বড় জিনিস এতে পরিবার চলে তুমি কাহিকি বুদ্ধি পাকু জিওতা মার দউছ বলো আউ নাই জিওতা মনীষটাকে হত্যা করতে লয় বলো কি করে বলো এইটি কেমতি লাগুছি এইটি বাবু মনে ଅଛି পার্ট 1 মারিକି ମୋର ଦିଟା ଗୁଲି ଖସେଇଥିଲ ଆଜି ଯାଇ ଫେରେଇନ ଏଇଠି ଯଦି କେତେବେଳେ ସୁବିଧା ହୁଏ ଏକ ତାକୁ ମିଶେଇକି ଫେରିବ ବୁଝିଲ 2 2 ଗୁଣ 4 କଷ୍ଟ ହଉଥିବ ଭାରି ବୁଲାରି ପାରୁଛ तमर से नाटक बंद करो आम 5 भरी सुना कोठी रखी छ एबे आनी की दियो हे को 5 भरी सुना कथा कहू किलो को सुना ए आम सुना पछे रुह सेई सुना जो सुना मुमा बैग रखितली आ से बैग ता तम घर भीतर अछि सुन से बैग को मु गोटा